अरे आओ, आओ, वेवण सा, आओ, पधारो, पधारो। बिराजो। ओ, लिपापो? लिपापो समता रे हारे। ओहो, लिपापा मत दो, लिपापा क्यों दो अतरा थे, लिपापा। लिपापा वेवण जी, खाली हाथ कदी नी आवे वेवण जी। देखो, ए थैलियो भर भर ने आया, ए थैलियो मिठाइयों अन इम्पोर्टेड मिठाइयों अन ड्राई फ्रूट अन वाह, वाह, वेवण जी, थोरे टू तो आवड़ो घणी है। नणंद बाई सा रे अठे आया हो, पछे चीज तो एवन लाणी पड़े। ना, ना, लाओ ही जो। पण वेवण जी, थोरे टू तो सीधो एवन आवे। मारे बीजोड़ी वींदणी रे पीरे हूँ तो अनकी चीजों एड़ी आवे, बाजार में नी विके नी, जको सीजो आवे। वेवण जी, एक बात केवूं अबे थोने। हाँ। देखो, थे बुरो मत मानजो। ना, ना, आपरी बात में कदी बुरो नी मानूं। देखो सा, एक बाप आपरे बेटियों रो ब्याव करे, हेंग अलग-अलग घरों में करे। करीजे। है ना? हाँ। हेंगों री सामाजिक, आर्थिक, पारिवारिक परिस्थिति अलग-अलग होवे। हाँ, वे तो है। है ना? और सासू ससुरा स्वभाव भी हेंगों रो अलग-अलग होवे। हाँ। तो कोई-कोई बेटी रे हारे वाला कमजोर भी होवे। हाँ। परंतु बाप हमेशा विनों ने प्यारा ही लागे। सही है। माँ बाप ने कदे ही कोनी कोसे। आपरे माँ बाप ने कुण खराब कही? हर बेटी आपरे माँ बाप ने तो जितनी भी संभाल आवे ना, बिना वास्ते अनमोल वे। सही। आप एनो स्वभाव मत रखो। देखो, मैं समझ रही हूँ कि आपने आपरी वा बहू पसंद कोनी, जिण वास्ते आप वेके पीरू आयोड़ी चीज माथे टिप्पणी करो, परंतु स्वभाव अलग-अलग होवे, तो अपन यहाँ टिप्पणी नी करे। दो बेटा होवे, तो दोनों रे स्वभाव अलग-अलग होवे। वही है। है ना? दो रे कार्यशैली अलग-अलग होवे। वही अलग-अलग। अपन तो वे दोनों बढ़िया लागे। हाँ। है ना? तो दो वहू अलग-अलग घरू आवे। हाँ। तो दो रे काम करण री स्टाइल अलग-अलग होवे, दो रो स्वभाव अलग-अलग होवे, तो अपन दोनों में भेदभाव क्यों करो? सही बात है वेवण जी। देखो वेवण जी, भगवान नी करे कि अपन ने कदी जिंदगी में दो बहुआं री जरूरत पड़ गई और स्वभाव लारे लागती बहु अगर अपन कट गई तो अपन बुढ़ापो क्यों बिगाड़नो? अपन तो जको भी प्रेम हूँ आवे, प्रेम हूँ लेन दो बहुआं हाथे समान व्यवहार करे ने अपन बुढ़ापो सुधर जासी, बहुआं ही राजी ने अपन ही राजी और घर में भी शांति, बेटा भी राजी। अपणे माथे लेवा, बारे काल का अपणे पीर हूँ ना सामान कम आतो, अपणे सासू ससुरा अपणे कदी कहता तो अपन कितो बुरो। हाँ, कहता, मोरी हाउजी मने घणी हुणावता, पण बुरो लागतो। पर वो जमानो वेवण जी, एक बात कहूँ, थे आज मारी आंखों खोल दी। भाई भला घरा टाबर हो, थाने अच्छा संस्कार दिया, जदे थे अतरी बात मने चलान की, बाकी मन तो कोई कहे कोनी, हेंग मने भिड़ावी जे, सूंस की लगा वाला मने घणी है, पण कणी मने ये नी कियो कि दो बहुओं बरोबर है, ज्यां दो ही बेटा बरोबर है, ज्यां बहुओं भी बरोबर है। क्यों फरक करनो, क्यों और पीर ने हुणावणो? पण थे अतरी हिम्मत करे मने आ बात कीधी, हमजाई तो मारी आंखों खुली री। मैं तो हमें दो ही बहुओं ने नी, बेटियों जो राखूं। मनकों रे घर री बेटियों है, उनरा माँ बाप उन्हें कतरो प्रेम करे अने कतरो प्रेम हूँ चीज भेजे। अने मैं उनरे बारे में टीका टिप्पणी करो, बढ़िया नी लागे। अने बहुत बहुत धन्यवाद है, थे बहुत खुश रहो। थानी नी, थार जैड़ी जैड़ी ववारी आवे। आपरो आशीर्वाद दीजिए।